అంటూ సప్పయ్యామనగా మీరు ఉంటే బాగుంది. చక్కగా కుడి చేతిలో పెట్టుకొని కనుక చక్కగా పాలు చక్కగా గణపతి మీద వదులుకున్నటువంటి చక్కగా విశేషంగా ఉన్నటువంటి తర్పణాన్ని చాలా విశేషంగా చేసుకుంటున్నాము. అందులో కూడా ఇవాళ గురువారము పుష్యమి నక్షత్రము గురు పుష్య గురుగా ఎప్పుడే చెప్పారు అసలు చాలా విశేషంగా ఉంది కాబట్టి చక్కగా చేసుకుంటూ గణపతి మోహనే కవిత వీరామ గోష్ఠోత్సవం गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा महागणपतिं तत्त्वजामि ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा महागणपतिं तत्त्वजामि ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद मे वशमानय स्वाहा महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ओम स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ओम स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ओम स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ओम स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वजनं मे वशमानय स्वाहा महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ओम श्रीं महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ओम श्रीं महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं श्रीं महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं श्रीं महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ह्रीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ह्रीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ह्रीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ह्रीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क्लीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं అది చిల్లుందేమో చూడండి దానికి स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं వేసిన తీసుకురామన్న పెద్దది स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ह्रीं क्लीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ग्लौं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ग्लौं स्वाहा श्री वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये
वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं तं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं तं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं तं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं तं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं तं यें स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं यें स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं यें स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं यें स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं रं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं रं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं रं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं रं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि
ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ह्रीं क्लीं ग्लौं गं वं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा
श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं नम ग्लौं गं नम स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं में स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं में स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं में स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं में स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम ह्रीं क्लीं ग्लौं गं वं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं शं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वं शं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं शं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं शं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं शं मां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं मां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं मां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं मां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं नम स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं नम स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं नम स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं नम स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं यं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं यं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं यं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं यं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वां स्वाहा
श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम ह्रीं क्लीं ग्लौं गं हां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं हां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं हां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं हां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ह्रीं क्लीं ग्लौं गं श्री स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं श्री स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं श्री स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं श्री स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं श्रीपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं श्रीपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं श्रीपति स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं श्रीपति स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम ह्रीं क्लीं ग्लौं गं गिरिजां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गिरिजां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गिरिजां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गिरिजां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम ह्रीं क्लीं ग्लौं गं श्री गिरिजापतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गिरिजापतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गिरिजापतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गिरिजापतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतिं तर्पयामि स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ह्रीं क्लीं
ग्लौं गं मारतिपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं प्रतिपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं प्रतिपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं प्रतिपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं महीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं महीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं महीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं महीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम ह्रीं क्लीं ग्लौं गं महीपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं महीपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं महीपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं महीपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं महालक्ष्मी स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं महालक्ष्मी स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं महालक्ष्मी स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं महालक्ष्मी स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं श्री महागणपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं श्री महागणपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं श्री महागणपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं श्री महागणपतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणाधिपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं बुद्धिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं बुद्धिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं बुद्धिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं बुद्धिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणाधिपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणाधिपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं आमोदं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं आमोदं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं आमोदं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं आमोदं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा
श्री महागणाधिपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ह्रीं क्लीं ग्लौं गं समृद्धिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं समृद्धिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं समृद्धिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं समृद्धिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं प्रमोदं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं प्रमोदं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं प्रमोदं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं प्रमोदं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं कान्तिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं कान्तिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं कान्तिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं कान्तिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं कान्तिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं कान्तिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं कान्तिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं कान्तिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं मदनावतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं मदनावतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं मदनावतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं मदनावतिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं दुर्मुखं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं दुर्मुखं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं दुर्मुखं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं दुर्मुखं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं मदद्रवां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं मदद्रवां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं मदद्रवां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं मदद्रवां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा
श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं अविघ्नं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं अविघ्नं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं अविघ्नं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं अविघ्नं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं द्राविणीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं द्राविणीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं द्राविणीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं द्राविणीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं नागविघ्नकर्तारं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं विघ्नकर्तारं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं विघ्नकर्तारं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं विघ्नकर्तारं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणाधिपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वसुधारां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वसुधारां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वसुधारां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वसुधारां स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं शङ्खनिधिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं शङ्खनिधिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं शङ्खनिधिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं शङ्खनिधिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वसुमतीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वसुमतीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वसुमतीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वसुमतीं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं पद्मनिधिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं पद्मनिधिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं पद्मनिधिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं पद्मनिधिं स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा श्री महागणपतिं तर्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा
श्री महागणपतिं समर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वचमानय स्वाहा। श्री महागणपतिं समर्पयामि। चतुरावृत्ति तर्पणेन भगवान् सर्वात्मकः सर्वं श्री महागणपति सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु। మామూలు నీళ్ళతో ఒకసారి అభిషేకం చేసి గంధము బొట్టు పెట్టి నైవేద్యము పాలు స్నపయామి. ఓం నమో ఇష్టామయో భవస్థాన ఊర్జేర్ధాతనాం మహేరణాయ దక్షదేజో శ్వతమోర్హస్తస్య భాదే దేహనః ఉషనీరవ మాత్రః తస్మారంగమాం భోయస్య క్షయాయ జన్మధ ఆపో జనయధాతనః స్నానం సమర్పయామి. అక్షతలు పుష్పాలు పట్టుకోండి. అభివస్త్రాం భక్తవేదో హిరణ్యాధిష్టాన్ నదినో దేవతోమా సమర్పయామి. యజ్ఞోపవేదం పరమం పవిత్రం ప్రజాపతే సహజం వరుస్తాదో ఆయుష్యమగ్రయం మృతమంచ శుభ్రయజ్ఞోపవేదం బలవస్వదేదః. పుష్పాక్షతాం సమర్పయామి. గంధం పెట్టి బొట్టు పెట్టండి అమ్మా. నీళ్ళు ఆపేసేయండి. నీళ్ళు ఆపు. గంధం పెట్టి బొట్టు పెట్టండి. గంధద్వారాంధ్రాధరిడాన్ నిత్యపుష్టాంగేషుణీం ఈశ్వరీం సర్వభూతానాం తామిహోపపయేష్యం. శ్రీగంధం సమర్పయామి. కుంకుమ పట్టుకోడు. ఆజనేయ పరాజనే దుర్వారోహంతు పుష్పణీగాని సముద్రస్య గ్రహాయిమే. అక్షతాం సమర్పయామి. పుష్పై పూజయామి. అక్షతై పూజయామి. పుష్పాలతో గాని అక్షతులతో గాని గరికపోతులతో గాని పూజ చేస్తుండండి. ఓం సుముఖాయ నమః. ఓం ఏకదంతాయ నమః. ఓం కపిలాయ నమః. ఓం గజకర్ణకాయ నమః. ఓం లంబోదరాయ నమః. ఓం వికటాయ నమః. ఓం విఘ్నరాజాయ నమః. ఓం గణాధిపాయ నమః. ఓం ధూమకేతవే నమః. ఓం గణాధ్యక్షాయ నమః. ఓం బాలచంద్రాయ నమః. ఓం గజాననాయ నమః. ఓం వక్రతుండాయ నమః. ఓం శూర్పకర్ణాయ నమః. ఓం హేరంబాయ నమః. ఓం స్కందపూర్వజాయ నమః. ఓం సర్వసిద్ధిప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీ మహాగణాధిపతయే నమః. నానావిధ పరిమళ పత్రపుష్పాక్షతాం సమర్పయామి. ధూపం అగరబత్తి వెలిగిస్తున్నాం. నైవేద్యానికి కొబ్బరికాయ. హర్ష ఎవరు లేరు ఇక్కడ. అగ్గిపెట్టి నానాగంధైः సుసంగీతः గ్రహయः సర్వదేవానాం ధూపోऽयं ప్రతిష్ఠితాం ధూమాగ్రాపయామి. దీపం దర్శయామి. ధూపదీపానంతరం శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి. నైవేద్యం నైవేద్యం భగవస్వః దుఃఖవిదురేణ్యం భగవో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్. కిందతేన పరిణిజ్యామి అమృతమస్సోదేవి మహాగణాధిపతయే నమః. నారికేళ చక్రదే కదలీ ఫలాన్ నివేదయామి. ఓం ప్రాణాయ స్వాహా. ప్రాణాయ స్వాహా. ప్రాణాయ స్వాహా. ప్రాణాయ స్వాహా. ప్రాణాయ స్వాహా. मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि. हस्तौ प्रक्षालयामि. पादौ प्रक्षालयामि. मुखेरुद्ध आचमनीयं समर्पयामि. నీరాజనం ఇవ్వండమ్మ. తాంబూలం ఇచ్చి ఊగే ఫలైస్త కర్పూరే నాగవల్లే దలయదో ముక్తాచౌన సమాయుక్తో తాంబూలం ప్రతిగృహ్యతాం సమర్పయామి. నీరాజనం పూర్ణం దదాతి యథావ్యాధానేతి ఏకథా బ్రహ్మణోపహరతి ఏకథైవ యజమాన ఆయుస్తేజో దదాతి
సామ్రాజ్యం భోజ్యం స్వరాజ్యం వైరాజ్యం పరమేష్ఠిగో రాజ్యం మహారాజ్యమాధిపత్యం సమర్పయామి. నమస్కరోమి. గణేష్ భగవానికి జై వినాయక మూర్తికి జై. అట్లాగే అక్షతలు తీసుకోండి అమ్మా. ఓం అథమంత్రపుష్పో సుమకశ్చేకదంతశ్చ కపిలో గజకర్ణకః లంబోదరశ్చ వికటో విఘ్నరాజో గణాధిపః కేసర్గణాధ్యక్ష బాలచంద్రో గజాననః వక్రతుండ శూర్పకర్ణో హేరంబ స్కందపూర్వజః ఏతాని నామాని యప్పటే శృణుయాదపి విద్యారంభే వివాహే చ ప్రవేశే నిర్ధమే తథా గ్రామే సర్వకార్యేష విఘ్నస్తస్య న జాయతే. ఓం నమో ప్రాతపతయే నమో గణపతయే నమః ప్రమథపతయే నమస్తే అస్తు లంబోదరాజైకదంతాయ విఘ్నవినాశనే శుభసుదాయ శ్రీవరదమూర్తయే నమో నమః. కళ్ళకద్దుకొని వేసేయండి. మా పాదారుంజయోః దివ్యసువర్ణ మంత్రపుష్పాన్ని సమర్పయామి. ప్రదక్షిణాలు చేసుకోండి. యాని కాని చ పాపాని జన్మాంతరకృతాని దాని దాని పునశ్చం దేవదక్షిణపదేవదే పాపోహం పాపకర్మాహం పాపాత్మా పాపతం భవాగ్రాహిమాం కృపయా వజ్రనాగదవత్సరా అన్యథాచరణన్నాస్తి త్వమేవ శరణం మమ తస్మాత్ కారుణ్యభావేన ధీపా సమర్పయామి. అక్షతుల్లో నీళ్ళు వదిలిపెట్టండి. యస్య స్మృత్యాది నామోచిత పూజ ఆజ్ఞాది శౌర్యం సంబోధాయాది సత్యవందే ప్రేందయాహినం భక్తిహీనో గణాధిప యత్పూజితం మయా దేవరిపూర్ణందోస్తతే యథాశక్తి నిద్రావతి తర్పణే భగవాన్ సర్వాత్మకః సర్వం శ్రీ మహాగణపతి సుప్రీతః సుప్రసన్నో వరదో భవతు యత్ఫలం శ్రీ పరమేశ్వరార్పణమస్తు. చక్కగా నమస్కారం చేసుకోండి. గుంజుడు తీయగలిగిన వాళ్ళు గుంజుడు తీయండి. మొండికాయలు వేసుకోండి. నమస్కారం చేసుకోండి. అక్కడ పాదాల దగ్గర స్వామి వారి దగ్గర ఉన్నటువంటి గరిక కోసం రెండు తీసుకోండి ప్రసాదంగా. అట్లాగే ఆ పాలు కూడా శిరస్సు మీద చదువుకోండి. హోమానికి కలదండి. శుభ్రంగా కడిగి